अउ मैं आज इतना ज्यादा तारीफ कर दे कि आज मैं दिन भर खाना नहीं खाए हूँ एक बार। मैं पता? हाँ। एकदम झूठ बोलथे। सुबह कन का खाइसे, चीला खाइसे, तो ओकर अपने बनाइसे अउ हाँ, अपने खाइसे, हाँ, ठीक है? हाँ। जय जय संगवारी हो, आप सबके स्वागत करत हन हमर ब्लॉग चैनल खिलेश एंड भारती ब्लॉग में। अउ संगवारी हो, आज के वीडियो कुछ स्पेशल होने वाला है। आप मन देखे हो एक ठन वीडियो बने हमर ऊपर, दोनों ऊपर, तन्नू अरोरा ब्लॉग में। तो वीडियो देखे ना, आज विनोद भाई वीडियो बनाए हे, तो वो वीडियो में थोड़ा हम रिएक्ट करबो, का है, कैसे है, कैसे मतलब का का बोले हे तेकर ऊपर। तो आप देखे इस वीडियो ला, आप मन देखे वीडियो ला? हाँ, देखे हूँ, मैं स्टेटस में भी डाले हूँ। स्टेटस में डाले, है ना? हाँ। तो का का देखा आप मन? रुको, रुको। बड़े तारीफ करे हे। हैं? हैं? ले, ले, का का बोले बताओ? का का बोले हे? तोर तारीफ करे हे यार। हाँ, हाँ। अउ का बोलूँ बताओ? अउ नहीं, अउ का का देखे हो वीडियो में? जे तोर बड़े फैन हो बोलत रहिस वे, एक झन लड़की रहिस ते हा, हाँ, हाँ। लास्ट टाइम दिखेस नहीं ते हा। हाँ। अउ का कहा? अउ बस इतना बस देखे। तो संगवारी हो, मतलब जरूरत से ज्यादा तारीफ कर दे, जितना हमन काबिल नहीं हन, है ना? विनोद भाई एकदम मतलब कुछ ज्यादा ही तारीफ कर दे, जेकर काबिल नहीं हन हमन ह। अउ मैं आज इतना ज्यादा तारीफ कर दे कि आज मैं दिन भर खाना नहीं खाए हूँ एक बार। मैं पता? हाँ। एकदम झूठ बोलथे। सुबह कन का खाइसे, चीला खाइसे, तो ओकर अपने बनाइसे अउ हाँ, अपने खाइसे, हाँ, ठीक है? हाँ। शुरुआत हरे वो है। हाँ। ओकर बाद वहाँ ना वो होटल में जाके ना समोसा वमोसा खाइसे, रोज के तो डेली हरे समोसा खत्म हो। समोसा नहीं खाए होवे, मिक्सचर खाए हो के यस, ठीक है? लेकिन आते हैं। मिक्सचर खाए थे। हाँ। ओकर बाद ब्लॉग, मतलब कि लाइव आए रहे ना, हाँ। ओकर बाद जस्ट खत्म होइस, ओकर बाद खाना खाए थे, आलू भाटा सब्जी। ओकर बाद शाम को ना दूध में का का डाल डाल के पीसे हुए। हाँ। अउ खाना खाइसे मछली सब्जी अभी। इतना, अउ आमा खाइसे। आमा भी नहीं खाए हो। देखा, आमा लिट्टू पूरा सही हो, आमा खाती संगवारी हो। गोभी वाला बचा हूँ। तो गोभी तक नहीं खाते, चाहन किसे? इतना बारीक नजर रखते तो फालतू अभी बकवास। दुकान में बैठे बैठे कहीं कहीं खाते रहते, नहीं, मुंह इतना नहीं नहीं खाऊँ आज, सही बता, दुकान आज नहीं खा, लेकिन खाते रहते। आज के बाद खाते, आज विनोद भाई आज बनाए हैं ब्लॉग ला। हाँ, तो मैं बता दूँ डेली के। इतना बारीक नजर है, इतना बारीक नजर रखते हैं। तो संगवारी हो, हाँ, आज के मेन टॉपिक में थन। तो विनोद भाई वीडियो बनाए हैं, तो बहुत कुछ बोले हैं वीडियो में, आप नीचे मैं लिंक देता हूँ, मैं ज़्यादा नहीं बोला हूँ, बोला बड़ा अजीब, मतलब थोड़ा अजीब टाइप से लगा थे, इतनी ज़्यादा तारीफ मतलब एकदम ज़्यादा फूल गए जो कि मैं का बताऊँ, मतलब का बोलूँ, ऐसे टाइप के शब्द नहीं। इतना फेंकते, इतना फेंकते, इतना फेंकते संगवारी हो, भारी फेंकते हैं। मेरा नहीं है। मैं का कहा था, मतलब जितना जरूरत से नहीं, मतलब जितना हम नहीं लगे हम, मतलब हो, ओकर ज्यादा मतलब तारीफ कर दे हो तो मतलब थोड़ा बहुत एक्टिंग मारते हैं, एडजस्ट नहीं कर सकते हैं। तो सबसे पहली बात तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भाई कि ये काबिल समझे अपन चैनल में हमला मौका दे ऐसा, मतलब हमारे लिए वीडियो बना से, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद आपके और आपके भाभी के और एक झन कोई लड़की भी से ओकर भी बहुत बहुत धन्यवाद जो मतलब हम इतना काबिल समझिस कि हम अपन वीडियो बनाओ। तो एक चीज़ और बोलना चाहता हूँ, देखो विनोद भाई और मोर दोस्ती मतलब अभी कुछ दिन से, मतलब लगभग 15-20 दिन से समथिंग, मतलब एग्जैक्ट नहीं मालूम है, 15-20 दिन से जब से ब्लॉगिंग मतलब हम चालू करें, ब्लॉगिंग चालू करें हम लगभग 3 महीना हो ना, 3 महीना हो गए, लगभग 3 महीना हो, 3, 3.5 महीना का 3.5 महीना, 3, 3.5 महीना हो गए। और विनोद भाई से दोस्ती अभी हमारे लगभग होइस हे ये 20 दिन होते यार, 20-25 दिन। तो पूरी जाए नहीं, हाँ, लगभग 20 दिन होते ही लगते हैं। तो बिल्कुल विनोद भाई से हमारे मन के बात हो रहे थे। और एक चीज़ वो बोलना चाहता हूँ, ओकर वीडियो और हमारे वीडियो सेम मतलब कैटेगरी है और लगभग व्यूअर भी सेम है, है ना? ओकर वीडियो जो देखा है तो हमारे वीडियो भी देखते और हमारे वीडियो देखते और ओकर वीडियो भी देखते। तो ओकर एक चीज़ मोला अच्छा लगथे ओकर मन के, मतलब देखो, मैं हा काका करा ब्लॉग देखता हूँ, रियल चीज़ बता रहा हूँ। देखो, पूरा रेगुलर ब्लॉग, तन्नू वर्मा, विनोद भाई ब्लॉग ला रेगुलर देखता हूँ, पूरा कंटिन्यू। और रोशनी दीदी ब्लॉग ला भी देखता हूँ, रोशनी दीदी देखता हूँ, और काका ब्लॉग देखता हूँ, राधा दीदी ब्लॉग देखता हूँ, और रीना देवांगन के देखता हूँ, और काका देखता हूँ, और काका देखता हूँ यार, इका मैं रेगुलर देखता हूँ, लेकिन मैं तन्नू वर्मा वाले ब्लॉग मतलब पूरा फुल वॉच करता हूँ, है ना, पूरा फुल वॉच करता हूँ। ओका मन के एक चीज़ मतलब बहुत अच्छा लगता है, एक चीज़ जो मतलब नेचुरल है ना, ओमन कोई चीज़ के दिखावा नहीं कर। जैसे मान लो खेत जाते हैं तो खेत की वीडियो बना दी, घर में कुछ काम करते हैं तो कोई, मतलब एकदम नेचुरल थे, मतलब कोई चीज़ ना कोई क्लिक बेट, जैसे मैं थोड़ा क्लिक, हमारे वीडियो में क्लिक बेट रहते, क्लिक बेट समझता का कहते तेला, का होथे? क्लिक मतलब पोस्टर में कुछ ऐसे मतलब अतरंगी कुछ करना कि ओकर से क्लिक हो ले, ओकर मतलब पोस्टर में क्लिक बेट भी रहा, एकदम नेचुरल रथे। अउ मतलब ओकर भाभी भी एकदम मस्त है, ओकर फैमिली वाले मन एकदम मतलब एकदम बिंदास, एकदम मस्त चट कितना दिन होथे ओकर भाभी के शादी है? मोर ख्याल 3-4 महीना ओकरो शादी होत हे। 3-4 महीना। हाँ, मोर ख्याल से ऐसे लगथे मोला। देखो, 3-4 महीना में ना आज के डेट में कोई खेत नहीं जाए, लेकिन ओ दीदी मतलब अभी अपन शौक से, हाँ, हाँ, शौक से खेत जाथे। आज के डेट में कोई नहीं जाए खेत। हाँ, अउ मतलब एक दिन दीदी बोलिस भी है कि कोई कमेंट बॉक्स में करे रहिस कि नया नया शादी होय, खेत जाथो कहिके, तो दीदी रिप्लाई भी करिस हे कि हाँ, खेत अपन शौक से जाथों करके। देखो, काम ह काम होथे, चाहे खेत के रहाय या फिर अब कोई भी रहाय। देखो, आप अगर मोर होटल में हो ना, तो आप मतलब मैं कप प्लेट धोत मिलहूँ, तो कई झन ऐसे भी कमेंट करही कि कप प्लेट धोथे। देखो, काम ह काम होथे ना, काम कोई छोटे नहीं, हाँ, छोटे नहीं होय। तो खेत जात हो, देखो, हमू मन खेत जात, देखो, अभी तो हमन नहीं जाए, काकि हमर यहाँ तो दुकान में थोड़ा व्यस्त है, ये नहीं जाए। लेकिन जब हमर खेती किसानी चालू होही ना, तो हमन भी एकदम परमानेंट तो नहीं जान, लेकिन जैसे खातू छीतना है या फिर मुही बांधना है, कुछ कुछ मतलब है, वो काम मतलब काकि हम अगर दुकान में गए तो दो चीज़ धंधा पानी वाला थोड़ा सा ज़्यादा नहीं जान, लेकिन जतन खेत भी। तो काम ला जैसे इंसान ला छोटे या बड़े नहीं चाहिए। देखो, काम करहू तब जिंदगी चलही, सिर्फ वीडियो बनाए या फिर ये तो सब शौक वाली चीज़ है। मेन चीज़ बेस कुछ रहना चाहिए, जैसे खेती किसानी, कई झन खेती किसानी करत, कोई धंधा पानी करत, तो ये सब चीज़ है ना। तो बहुत अच्छा लगिस वो चीज़ ला, दीदी वो अपन बोलिस हे कि मैं अपन शौक से खेत जथों, मोला कोई जबरदस्ती नहीं करे करके। तो ये वाला बात रहिस हे, अउ बहुत अच्छा मतलब मस्त वीडियो रथे। हम मतलब बहुत अच्छा मतलब हम विनोद भाई अउ मोर दोस्ती हो गए, अउ विनोद भाई अउ मोर मतलब बात होथे ना, तो कभी मतलब ऐसे ये वाला बात नहीं होय। कई झन रथे ना कि यूट्यूब से रिलेटेड हमर मन के बात ज़्यादा बहुत कम होथे, मतलब सिर्फ मतलब पर्सनल बात, जैसे दोस्ती यारी में बात होथे ना, का करथस जी, कहाँ जाथस, का हो गए, खाना पीना, वो वाला ज़्यादा बात चलथे। लेकिन कई झन जैसे हमन एक ही फील्ड में, जैसे यूट्यूब वो भी बनाथे, मैं भी हमन ब्लॉग बनाथन, तो वो चीज़ बहुत मतलब कम होथे कि कतका होइस, कतना मतलब कतना अर्निंग चलत हे, कतना व्यू चलत हे, का है, मतलब वो हमन पैसा कौड़ी वाला बात नहीं करन। जैसे कई झन यूट्यूबर मतलब देखो यूट्यूब से अर्निंग होथे ना, तो यूट्यूब वाले जैसे कंप्यूटर रथे ना, तो कई झन ह सिर्फ मतलब का कतका चलत हे, का चलत हे, व्यू के पीछे भागथे। तो वो मतलब विनोद भाई जब भी बात है ना, तो वैसे मतलब नहीं हो, एकदम मतलब फ्रेंडली हो, एकदम बिंदास बात होथे मोर से। और एकदम मतलब सिंपल बात होही, का करत हस, कैसे करत हस, खाना पीना हो गए, कहाँ जात हस, ऐसे मतलब वो भी ना एकदम मतलब का बोलथे, चुलबुल है ना, जैसे कुछ भी करने वाला है ना, तो अपन स्टेटस में डाल देथे कि यहाँ जाने वाला हूँ, यहाँ हूँ, या फिर ये वीडियो आने वाला है, ऐसे मतलब कोई चैनल मतलब कोई वीडियो अच्छा चलत हे रैंक में, तो ओला भी डाल दी। वैसे मोर भी सेम कंडीशन है, मैं भी मतलब ना कहीं जाना है, प्रोग्राम में जाहूँ या फिर कहीं जाहूँ या फिर कुछ मतलब मोला कुछ अच्छा चीज़ एक्साइटमेंट लगथे ना, तो वो चीज़ ला मैं यहाँ अपन व्हाट्सएप में शेयर करत हूँ। इसने ओकर सेम है, मतलब ओकर विचार और मोर विचार लगभग लगभग सेम मिलथे। तो बहुत टाइम के मैं कचर कचर करत हूँ, आगे बे बोलही, ले बोलो आप। मैं का बोलूँ? ये कुछ नहीं बोले, देखथे बस। तो आप कुछ बोलना चाहो विनोद, वो एक बारे में, तन्नू दीदी के बारे में? कुछ नहीं बोल सके, कुछ बोले नहीं आए, ले बोलो ना। कुछ बोले नहीं आए। हाँ, हाँ। अब मैं का बोलूँ यार, अब मैं कल ही देखे हूँ वीडियो में, ज़्यादा देखों नहीं, काबर कि मोला टाइम नहीं मिले, दुकान वगैरह, काम वगैरह करता हूँ, तो अपन ब्लॉग ला बस देखता हूँ, वो भी आधा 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 कर करके देखता हूँ। एक चीज़ मैं बोला मालूम, एला मतलब ब्लॉग के भी मालूम रहिस है ना, सिर्फ है ना, नहीं मालूम रहिस ना स्टार्टिंग में। ब्लॉग का होथे वो पता नहीं रहिस हे। ये मतलब ना, ये हा मतलब यूट्यूब वगैरह, मतलब शादी के बाद मतलब मैं ये फील्ड में, मतलब ये फील्ड में से ब्लॉग का होथे, का है, मतलब सिर्फ गाना बस सुनथे यूट्यूब में, गाना बस सुना है ना, गाना बस सुना ना, ब्लॉगिंग देखे ना, मतलब मोर कुछ बेंजो पार्ट में मेन चैनल में जेमे काम करों ना, ओला भी वो नहीं देखे, मतलब वो सिर्फ गाना सुने बर यूट्यूब के यूज़ करे। तो एला ज़्यादा मतलब ब्लॉगिंग के बारे में का है, व्यू है, कैसे, कैसे इंस्टाग्राम में मैसेज करथे, का है, कैसे, ओकर बारे में एला कोई डिटेल नहीं मालूम। एला मतलब वीडियो भी मतलब एडिट करनी है, जितना भी काम है ना मैं करता हूँ। शूट भी जब सिखाही तब करबो यार। टाइम देखो, टाइम की दिक्कत है दिन भर। सिखाऊं कथे, अब भूल जाथे अपन। टाइम की दिक्कत है संगवारी हो, टाइम की टाइम की दिक्कत नहीं है, मोबाइल में घुसे रहते हैं। नहीं, नहीं ना, बेइज्जती करा देथे पूरा फ्रेम में। देखो, मोर मोबाइल में बहुत सारा पोस्टर बनाना है, टैग लगाना है, टाइटल लगाना है। वो भी ला मोला सिखा सकथस ना भाई। कल से संगवारी वही टाइटल लगाही, यही टैग लगाही, यही पोस्टर बनाही, देख कल से, ठीक है? आज रात में सिखाहूँ तोला पूरा मैं, सुत दे मत आज। हाँ, देख, काबर नहीं सुत पाबे, पट से सुत जे, देख। दोपहर में आज लाइव आने लगे हैं ना, तो तब से सुत गया। उठ ना, उठ, उठ के उठाया नहीं, तब उठिस हे। लेन मोला उठा के कौन किसे हाथ लइसे? हैं? कैसे नहीं? धर के सोए रबे ना, त एकदम हाथ अरे, भारी नखरा, ऐसे खींच के उठाए लगथे ला। तो उठाया संगवारी वाला। हाँ, हाँ। उठाया हन, तब ऊपर लाइव में गिस हे, दिखत रहूँ घर से, इसे कर रहिस हे। तो विनोद भाई, बहुत बहुत धन्यवाद एक बार, अउ आज के वीडियो इतना रहिस हे, एक बार दिल से धन्यवाद बोलना रहिस हे। अउ मोला मतलब बहुत ज्यादा अच्छा लगिस कि मतलब हम तो एक्टिंग मत करेंगे ना, एक्टिंग मत कर। हम ऐसे कर, ऐसे कर। हाँ, तो इसने रखे, हाँ, वैसे को हाथ वाथ मत हे करबे, मोर एक्टिंग मत करबे, ठीक है? हाथ ला ऐसे करके रख। करो, ये देख ना, बहुत परेशान करथे यार, मैं शादी में परेशान कर। हाँ। मैं कम परेशान करता हूँ। तो ऐसे एक्टिंग मत करना, हम ऐसे रहन भाई, ऐसे रख हाथ ला। हम कैसे रखन हमारे हाथ? तो विनोद भाई और तन्नू जी, बहुत बहुत धन्यवाद, आप मन इतना मतलब पॉजिटिव वीडियो बनाए हो। देखो, बहुत झन निगेटिव कमेंट भी करथे, कई झन हमरो म करथे, आपके भी करत होही, है ना? कई झन, एक झन कोई आदमी कमेंट कर रहिस हे कि ऐसे कुछ मतलब अपन पर्सनल लाइफ ला शेयर का करे से का मिलथे तुमन ला, ऐसे कि एक झन कोई आदमी कमेंट करिस हे। तो देखो, पर्सनल चीज, मतलब देखो, आप मन भी काम करथो, हमन भी काम करथन, हमर घर भी हमन चावल भात दाल रोटी खाथन, तो आप मन भी खाथो ना। तो एकदम सिंपल, एकदम कोई पर्सनल चीज ला शेयर नहीं करन। देखो, जो लव स्टोरी हो, कोई गलत चीज नो हे, हमर लव स्टोरी शेयर करे ना हम। जैसे मतलब हमन जो हे, मतलब हमर बीच में जो रहिस हे, जैसे भी हमर फैमिली जो भी चलथे, ओला सब चीज ला आप शेयर करथन। या फिर एमे ऐसे कोई दिखावा वाला बात नहीं है, ऐसे दिखावा या फिर ओवर। देखो, ये हमर आप ला पहले रूम दिखाओ, चाहते तो दिखा नहीं सकते हैं, पाटा वाला रूम हरे ना, पाटा वाला रूम है, ऊपर में ये लगे है, का बोलते हैं, साड़ी लगे है, मिट्टी के दीवाल है, और बाहर से अच्छा दिखथे। लेकिन वो सब चीज जे चीज ला हम शेयर कर सकथन, वो चीज ला आप शेयर करे प्रयास करथन, और बाकी से दिखावा वाला कोई काम नहीं रहा है। और रहिस लव स्टोरी ला बात, तो जो रहिस हे, तेला आप ला शेयर करे हन, और आप मन इतना प्यार मया दुलार दे हो, मैं तो बहुत बहुत धन्यवाद। तो कई कई झन रथे निगेटिव कमेंट करथे, है ना? और ऐसे भी नहीं एकदम हम अपन पर्सनल चीज ला शेयर करथन, जो जनरल चीज है, खाए पिए वाला, घूमे फिरे वाला, वो तो सबके लाइफ में होथे ना, वो सब चीज ला शेयर करथन। तो एक बार वो पुनः आप सब मन के धन्यवाद, इतना प्यार मया दुलार बनाए हो तेकर लिए।